जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के काजल मंडावी और आज के मोर नवा ब्लॉग में आप सबके स्वागत हवे। तो संगवारी हो, जो मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, मोर चैनल में नवा हो, ओ मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो और अवइया वीडियो के लिए बेल आइकन ला दबा दो संगवारी हो। आप मन जब मोर वीडियो देखथो संगवारी हो, तो ओला लाइक तो करे ला बनथे संगवारी हो। तो आप मन मोर वीडियो ला लाइक कर दे करो। तो चलो संगवारी हो, मैं आज जावत हूँ हमर गाँव के जो सरस्वती माता बैठे हे, उहाँ पूजा करे ला। तो पंचमी के दिन हमर गाँव में सरस्वती बैठिस हवय, तो ओकर हमन पूजा करे ल जावत हवन। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो और मैं पहुँचत हूँ अभी सरस्वती पंडाल में। तो मोर पूजा के थाली हो चुकी रेडी और मैं जात हूँ सरस्वती पंडाल। तो चलो संगवारी हो, आप मन भी हमर संग में जाके पूजा पाठ करो। तो देखो, बने रहो आगे वीडियो में। तो जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो, मैं आया हवा भोलेनाथ के मंदिर मा। तो अभी भोलेनाथ की पूजा करत हवा, लेकिन यही साइड में ही सरस्वती माता भी विराजमान हवय, यहीं रखे हवय हमर गांव के सरस्वती माता ला, जो कि पंचमी के दिन रखाए रहिस हे। तो मैं हर पूजा करे ला आया हवा। तो एदे आप मन देख सकत हवा कि मोर भोलेनाथ के पूजा पाठ चलत हे। सबसे पहले मैं भोलेनाथ की पूजा करे हूँ, ओकर बाद जाके फिर सरस्वती माता की पूजा करूँ। तो ये जो भोलेनाथ के मंदिर है, हमर घर के सामने वाले है, जो कि आप मन ला एक बार अउ दिखा चुके हूँ मंदिर में मैं हा। तो यहीं आया हूँ मैं हा। तो ये जो भगवान है, वो हर संगमरमर पत्थर से बने हुए संगवारी हो, आप मन देख सकत हो, बहुत प्यारा रूप दिखत हे भगवान के। तो मोर पूजा पाठ हर चलत हे, आप मन देख सकत हवा। और आप मन के तरफ सरस्वती माता कौन से दिन रखाथे संगवारी हो, जरूर बताना। हमर गांव में तो सरस्वती पंचमी के दिन रखथे, मतलब हमर ससुराल में मैं देखे हवं, मायके में तो ए तरफ दुर्गा ही रखथे, तो पता नहीं मोला। तो ससुराल में देखे हवं कि सरस्वती वहाँ पंचमी के दिन रखथे और 11 दिन तक के रही। तो हमन ह माता के 11 दिन तक के हमन सेवा करबो और फिर 11वां दिन, पुन्नी के दिन ओला हमन ह विसर्जन करबो। तो आप मन भी बताना कि आप मन के दिन कौन सा दिन रखथे सरस्वती ला और कौन सा दिन विसर्जन करथे, ठीक है। तो चलो संगवारी हो, आप मन आगे वीडियो में बने रहो और मोर पूजा पाठ ला देखते रहो। तो अब संगवारी हो, अब सरस्वती माता की पूजा के बारी आ गे, तो मैं सरस्वती माता के पूजा करत हूँ। आप मन देख सकत हव, भोलेनाथ के पूजा के बाद सरस्वती माता के पूजा करत हव। तो चलो, आप मन ह देखते रहो और वीडियो में बने रहो, ठीक है। संगवारी हो, हमन हो गए तैयार, ये दे अभी जाए बर। ये दे माँ और अम्मा मन अभी दोनों जने हो गए अभी तैयार, और मोर बेटी पुचकी भी है। ये दे ना आरो, तैयार हो गई घूमू जाने के लिए? माता दीदी से जा रहे। हाँ, ए आस्था दीदी का जाऊँ थे। मैं जगह, ये कैसे है? आगे भी भाई हम चढ़ावा तक रहिथे, तेना चढ़ते चढ़ देथे। तो चलो, हमन अभी जाथन मोहला सूर्या मंदिर। तो आप मन बने रहो आगे ब्लॉग में और देखते रहो हमन मन साथ। आज चलो आप मन मंदिर, तो आप मन मंदिर के मजा लो, ठीक है? नहीं, तो आस्था दीदी से जाए। हाँ, चलो ठीक है। अभी पेट्रोल टंकी में रुके रहे हैं, पेट्रोल डलाए बर, और ये दे हमन अभी पेट्रोल डलाए हमन दोनों गाड़ी में। और यहाँ से हमन फूल वूल भी तोड़े हवन, ओदे आप मन ला दिखत नहीं, सफेद वाले फूल, वहाँ से फूल तोड़े हन। और घर में लगाए बर भी, गमला में लगाए बर भी पेड़ रखे हूँ मैं ह, ठीक है। तो ये दे हमन अभी अब निकलत हवन, फिर यहाँ से हमन सीधा पहुँचबो मंदिर। तो आप मन चलो ब्लॉग में बने रहो। तो चलो संगवारी हो, हमन अभी जंगल म हवन, मोहला जंगल के रास्ता में, आप मन देख सकत हव। और मोर पति देव, मोर सासू माँ आगू आगू निकल चुके हे और हमन अभी जावत हवन एदे धीरे धीरे स्कूटी म। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो। तो चलो जी, हमन पहुँच चुके हैं अभी मोहला के मंदिर, एदे आप मन देख सकत हव सूर्या मंदिर। तो एदे मोर बाबू सोए हवय अभी, सो गे बेचारा ह आकर। अभी ये दे हमन अभी गाड़ी से उतरे सब झने, ओकर बाद हमन जाबो अभी दर्शन के लिए माता के। तो ये दे आप मन देख सकत हो भक्त मन के कितना भीड़ हवे। ए तरफ पूरा दुकान वुकान लगे हवे। वैसे हमन तो नारियल वारियल घर से ही ले आए हवन, जरूरत नहीं है अभी। तो चलो आप मन बने रहो वीडियो में, मैं दिखाता हूँ आप मन, ठीक है। अभी बहुत सारा सामान ओ तरफ लेके जाना है, तो चलो बने रहो वीडियो में। तो चलो जी, हमन जावत, पकड़ लेना उसको। इधर देख। तो चलो जी, हमन जावत हन अभी मंदिर के पास में। ये दे, मंदिर के अंदर अभी जाबो। ये दे, सूर्या मंदिर, माता रानी के दरबार में आगे ना हमन। देखिए। तो चलो, ये मोर पति देव के भी फोन वोन आ चुके हवे और हमन जाबो अंदर। तो मैं तरफ से आप मन ला वीडियो करके दिखाता संगवारी हो, ठीक है। चल ना। उठ गे बाबू। हमन मंदिर के अंदर पहुंच चुके हैं संगवारी हो पूजा करे बर। और ये हवे छुरिया माता के मंदिर और यहाँ बहुत ज़्यादा भीड़ है भक्त मन के, तो हमन लाइन लगाए हवन पूजा करे बर। तो आप मन देख सकत हो हमन लाइन में हवन। अब एकर बाद हमर पूजा करे के बारी आई, तो हमन अभी पूजा करबो संगवारी हो। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो और देखते रहो, ठीक है। तो यहाँ हमर पूजा पाठ हो चुके हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, माता के दर्शन कर सकत हो, छुरिया माता हे। तो यहाँ ओकर बाद मैं अपन पति देव ला टीका लगाहूँ और आप मन चलो आगे वीडियो में बने रहो संगवारी हो, ठीक है। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं ज्योति कलश के दर्शन करात हौं। ये दे आप मन देख सकत हव छुरिया माता मंदिर के ज्योति कलश हे, जो कितना सुंदर जगमग जगमग जलत हवय कलश ह। तो आप मन भी माता रानी के दर्शन कर लो। डांग डोरी संगवारी हो ए तरफ के। तो हमन ये अभी डांग डोरी के पूजा करत हवन। आप मन देख सकत हव, हमर सासू माँ अउ माँ का बोलथे अगरबत्ती जलावत हवय। तो ये दे आप मन देख सकत हव, डांग डोरी के पूजा होवत हवय। चलो आप मन वीडियो में बने रहो। तो चलो संगवारी हो, मैं आप मन ला छुरिया माता मंदिर के पूरा व्यू दिखात हव सामने से, मंदिर कैसे हवय। आप मन देख सकत हव सामने से मंदिर कितना सुंदर दिखत हे, मंदिर के व्यू ह। तो आप मन देखो मंदिर ला, अउ हमन ह एक आध ठो फोटो खिंचा लेथन संगवारी हो, ठीक है। तो चलो आगे वीडियो में बने रहो। देखो संगवारी हो, मोर पति देव हर सिंघाड़ा खरीदत हवे, कुछ खाए के मन करत हे जी करके बोले हों त, तो वो ह सिंघाड़ा खरीदिस हवे। चल ठीक है, सिंघाड़ा खरीदबो ऐसे करके, काबर कि मोला सिंघाड़ा बहुत ज़्यादा पसंद है, और वो भी हर ठोस ठोस रहिथे, वो ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। आप मन बताना कि आप मन ला सिंघाड़ा अच्छा लगथे कि नहीं, ठीक है। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो। हमन तो सिंघाड़ा खाबो, आप मन भी सिंघाड़ा खरीद के खा लेना संगवारी हो। और मोला बहुत ज़्यादा हिचकी आवत हे वीडियो एडिटिंग करे टाइम में। तो चलो आप मन ह वीडियो में बने रहो। चलो ये संगवारी हो, हमन अभी जात हन कुछ खरीदारी करे ला। अब यहाँ आए हन तो कुछ न कुछ खरीदबो अच्छे। हमर पूजा पाठ तो हो चुके हवे। अउ ये दे मोर पति देव धीरे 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 सुस्ते इंसान चलत हवे। तो हमन जात हन अभी सामने तरफ, वहाँ कुछ खरीदबो ऐसे करके। तो ये तरफ पूरा दुकान लगे हवे, ये दे आप मन देख सकत हव। और वो पूरा जंगल है ये तरफ, पास पास में पहाड़ भी है। अगर ये तरफ के कोई हो मोहला जिला के, तो कमेंट जरूर करो संगवारी होवा, ठीक है। तो चलो आप मन ला ये तरफ से दिखात हव मैं ह का का हे खिलौना में। तो ये देख सकत हो संगवारी हो, लइका मन के लिए मस्त मस्त खिलौना हवे। ये मस्त वाले गाड़ी। खींचे वाले हो तो। यहाँ मोर शॉपिंग चलत हवय, अउ ये दे मैं अभी सामान ले हवं बहुत कुछ। अउ ये दे मोर बाबू, तो ये दे हमर, अउ मोर सबसे फेवरेट वाले, एला मैं चौकी में जाके लूँ करके बोलत रहे, पर यहीं मिल गए, तो यहीं ले ले हवं, ठीक है। तो चलो, आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। और यहाँ आज मंत्री आया हुआ है, ऐसे पता चलत हे हमन ला, तो हमू मन देखे जाबो। तो यहाँ पे मैं संगवारी हो ये वाले दिया ला लेवत हूँ, ये दे आप मन देख सकत हव, ये दे भैया पैक कर चुके हैं और मोला मिल गे भी मोर दिया, ये दे ये वाले ले हवं मैं ह। तो कैसे लगिस आप मन जरूर बताना, ठीक है। देख सकत हो संगवारी हो, मोर लइका अपन खिलौना ला गिरा के ओकर पापा उठाइस हवय। तो ये हमर मोहला वाले रास्ता, हम जात हवन। तो चलो जी, हमन आए हन कौड़ी कसा के दुर्गा माता देखे ला। रास्ता में जात जात हमन ह यहाँ देखेन कि दुर्गा रखे हवे इस करके, तो हमन आए हवन अभी दुर्गा माता देखे ला। तो यहाँ पे हमन अभी चप्पल निकाल देथन। तो ये आप मन देख सकत हो, हमन अभी पहुँचेन दुर्गा पंडाल में। तो आप मन ला तरफ से दिखा देते, चलो। मस्त जस गीत चलत हवे संगवारी हो, आप मन देख सकत हव। यहाँ के रंगोली देखा तो मस्त प्यारा से। और फिर पत्ता फूल के बने दुर्गा माता पहुँचे। तो चलो, मन आगे वीडियो बने रहो संगवारी हो। तो मन यहाँ से अभी निकलत हन संगवारी हो, और मोर बाबू ल ओखर दादी पाए हवे ये दे, और बेबी ला ओखर नानी ह। तो ये दे आप मन देख सकत हव, ये तरफ से बहुत धूप लगत हवे। तो ये दे मोर बेटी रेंगत आवत हवे, दौड़त हवे। ये दे मस्त प्रिंसेस जैसे दिखत हे मोर बेटी आज। ये हवे कौड़ी कसा। हमन अभी कौड़ी कसा बस स्टैंड में, मतलब चौक में खड़े हैं। ये बस बस भी आथे। तो चलो, आप मन आगे वीडियो में बने रहो। अब हमन यहाँ से सीधा घर जाबो संगवारी हो। अभी मैं अब अउ वीडियो शूट नहीं कर सकूँ, काबर कि स्कूटी मैं ही चलात हूँ। ये दे आप मन देख सकत हव।